अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एसएस न्यूज़ सां गॾु मां आहियां हिरा अब्बासी। सभ खां पहिरियों हलंदासीं हेडलाइंस जी तरफ़। पाकिस्तान तहरीक इंसाफ जे अॻुवाण ऐं अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी चयो आहे त हुकूमत खे इलेक्शन खां भॼण न ॾिनो वेंदो ऐं सदस्य पीछो कयो वेंदो। जमहूरियत में अवाम खे हतमी फ़ैसिला करण जो इख़्तियार हूंदो आहे, उन हक़ खे तस्लीम कयो वञे। सिंध पुलिस में वॾी तादाद में तब्दीलियूं। मुनीश शेख खे एडिशनल आईजी इन्वेस्टिगेशन मुक़ररु कयो वियो। तारिक अब्बास कुरैशी एडिशनल आईजी ऑपरेशन ऐं ख़ादिम हुसैन रिंद एडिशनल आईजी स्पेशल ब्रांच सिंध मुक़ररु कयो वियो। उस्मान गनी सिद्दीकी डीआईजी इन्वेस्टिगेशन क्राइम ऐं तनवीर आलम ओढो डीआईजी ड्राइविंग लाइसेंस मुक़ररु कयो वियो। ईरान हुकूमत ऑस्कर अवार्ड खटींदड़ फिल्म जी मशहूर अदाकारा तराना अली दोस्ती खे गिरफ़्तार करे वरितो। ईरानी अदाकारा मुल्क में जारी एहतजाज जी हिमायत कंदे सोशल मीडिया ते बिना हिजाब जे तस्वीर पोस्ट कई। गैर मुल्की मीडिया मूजिब ईरानी हुकूमत मशहूर अदाकारा खे ग़लत मालूमात पखेड़ण ऐं अफरा तफरी भड़काइण जे इल्ज़ाम में गिरफ़्तार कयो। केरु बणिजंदो फुटबॉल जो आलमी चैंपियन, अर्जेंटीना या फ्रांस? फ़ैसिलो अॼु थी वेंदो। मेसी खे पंहिंजे मुल्क अर्जेंटीना खे आलमी चैंपियन बणाइण लाइ आख़िरी मौक़ो। महादंगल शुरू थियण जो सभिनी खे बेसब्रीअ सां इंतज़ार। मैच पाकिस्तानी वक़्त मूजिब राति 8 वॻे शुरू थींदी। हेडलाइंस वधीक तफ़सीली ख़बरूं ॾिसंदा असांजे यूट्यूब चैनल ते। असांजे यूट्यूब चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।